नमस्कार दर्शको, अ'ऊं तुं'दा अपना, तुं'दा दोस्त, तुं'दा मित्तर। अज्ज अस दिक्खा करने पे जम्मू दी उस तपदी धुप्प कोला दूर आइयै, मेरे पिच्छे दिक्खा करदे हरियाली और बड्डे बड्डे देवदार दे दरख्त, उं'दे बिच बैठियै इक सकून दे चंद पल मिला करदे न। और जेल्लै सकून दे चंद पल मिलन ते मतलब कोई साथी खरा होऐ जेह्दे कोल खास करियै अपनी मातृभाशा दे लिखे दे किश चंद गीत होन, ओह् अस थुआढ़े तगर पजाचै ते थुआढ़ा घर बैठे दे बी सकून जेह्ड़ा और इत्थूं दी ठंडक ओह् पजाने दा अस प्रयास करने आं। पर अज्ज मेरे कन्नै जेह्ड़े मित्तर न, एह् केईं बारी में जेल्लै इस इलाके च औन्ना, खास करियै साढ़ा इकलौता सैर सपाटे आह्ला थाह्र पत्नीटाप, ते चनैनी आह्ले बालकृष्ण माथुर होर लब्भी जंदे न साढ़ा साथ देने दी। उम्र बेशक्क बड्डी ऐ, पर साढ़ी मित्तरता इ'यां गूढ़ी ऐ। अस इ'नेंगी अपने आंगर गै जुआन रक्खना चाह्न्ने आं। बालकृष्ण जी, थुआढ़ा स्वागत ऐ, जै माता दी। प्रवीण जी, थुआढ़ा बी बहुत बहुत स्वागत ऐ इत्थै पत्नीटाप दे इन्ने अच्छे भरोचे दे इलाके बिच, ठंडी जगह च तुस आए ओ, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ। बालकृष्ण जी, जिसलै वातावरण शुद्ध होऐ, हां जी। ठंडी ठंडी ओह् फुहार चला दी होऐ, हां। हवावां चला दियां होन, और मते सारे लोक जेह्ड़े अस दिक्खा करने सैर सपाटे बास्तै, ताईं अस दिक्खा करने बच्चे खेढा करदे, नारां घुम्मा करदियां, हां। साढ़े माह्नू आवा करदे न, कुछ खा दे, कुछ, हां। पिया दे, कुछ नच्चा दे, कुछ त्रप्पा दे, और पर बूह्टा बूह्टा बी गांदा ऐ। हां। इक इक हवा दा जेह्ड़ा शनक्खड़ा साढ़े कोला इक फांडा जा दा, हां। ते ओह् किश ना किश गीत इ'यां सनांदा जा करदा। हां। ते में चाह्ङ तुस कोई सोह्ना जेहा, हां। अपने मुखारबिंद च, हां। मेरे दर्शकें गी कोई गीत सनाओ। प्रवीण जी, गीत सनाने आं तुसेंगी। एह् पैह्लें तुसेंगी प्हाड़ें ते जाड़ें पर इक थोह्ड़ा जेहा निक्का नेहा इक छंद ऐ, ओह् सनाने आं अस। बिल्कुल। इ'नें धारें बिच, इ'नें जाड़ें बिच, इ'नें धारें बिच, इ'नें जाड़ें बिच कोई पंछी इक्कला गा करदा, कोई प्रीत कुसै कन्नै पा नेईं, इ'नें माह्नुएं गी समझा करदा। अस बी हे पुजारी प्रीता दे, अस अपने जमाने बिच, बिल्कुल। अस बी हे पुजारी प्रीता दे, गांदे हे गीत अस हिरखा दे, पर प्रीता रोली दित्ता असेंगी, हून मन कंझोंदा जा करदा, इ'नें माह्नुएं गी समझा करदा। वाह। इ'नें धारें बिच, इ'नें जाड़ें बिच। मित्रो, एह् समझा करदे न, सिर्फ मित्रता दे गुण गै दस्सा दे भई साढ़ा बी कुसै कन्नै मन हा, प्रीतां लग्गी दियां हां। पर प्रीत अगर लानी ऐ ते अज्ज तुस बी लाई सकदे ओ अपनी भाशा कन्नै। सनक्खड़ी भाशा साढ़ी मिट्ठी मखीर तुल्ल, इस भाशा गी मते सारे लोक भुलदे जा करदे, पर साढ़ा प्रयास ऐ अस इस भाशा गी जगाने बास्तै अलख जगाने आं, हर जगह जन्ने आं, कुसै ग्रां च जन्ने आं, ते अज्ज इं'दे इलाके च आए दे आं ते इं'दे कोला इक सोह्ना जेहा, सुंदर जेहा, प्यारा जेहा गीत थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। बालकृष्ण जी। प्रवीण जी, साढ़े कोल प्हाड़ी गीत होंदे न डोगरी, जेह्ड़े लोकें गी, केइयें सुने दे, केइयें नेईं सुने दे, फिर बी में कोशिश करना तुसेंगी कोई गीत सनां। इक गीत ऐ एह्, हून शायद तुसेंगी सनाई छड़ां में, एह् अग्गें तुसें पजाना ऐ, ठीक ऐ? जी। एह् गीत इक फौजी नार दी पुकार ऐ। बिल्कुल। जेह्ड़ा घरै आह्ला फौजा च होंदा ऐ, ओह् लाम पर जंदा। लाम, तुस, अजकल बड़े लोक डोगरी घट्ट समझदे, लाम होंदी जंग लग्गी दी। जंग लग्गी दी। जंग जंदा ते उत्थै बेचारा ओह् शहीद होई जंदा ऐ। ते ओह्दी याद बिच ओह्दी घरै आह्ली गांदी ऐ। जी, सनाओ। जम्मू कश्मीरे दियां एह् गलियां सुन्न मसुन्नियां ते कल्ल मकल्लियां, बाज तेरे दिल जानिया, चन्ना मिगी तड़पांदियां, सप्प बनी डंग लांदियां। जम्मू कश्मीरे दियां एह् गलियां। के बैर बदला साधेआ रब्बा, के बैर बदला साधेआ रब्बा, दस्सो कुतै जे चन्न मेरा लब्भा, मेरा सुनेहा उ'नेंगी गलायो, मेरा सुनेहा उ'नेंगी गलायो, अपनी चकोरी गी बी लेई जायो, जिंदे ताईं जींदे उ'ऐ चली गे, भाग फुटी गे, लेख जली गे, करी करी जतन जनानियां। चन्ना मिगी तड़पांदियां, सप्प बनी डंग लांदियां। जम्मू कश्मीरे दियां एह् गलियां। सचमुच दर्शको, एह् बिरहा भरोचा ओह् गीत, जेह्दे बिच इक नार जेह्ड़ी ऐ, इक्कली रेही जंदी, ओह्दा कंत जिसलै देश दे प्रति अपने आप गी नशावर करी दिंदा, पर ओह् चन्न अपने गी आखदी, "भाई, अपनी चकोरी गी बी लेई आओ।" बड़ा मुश्कल होंदा जेह्ड़ी वीर नारियें दा समें कड्ढना, क्योंकि जमाना जेह्ड़ा ऐ, जिस वीर ने साढ़े वास्तै इन्ना अच्छा कम्म कीता, ओह्दियां ओह् भुल्ली जंदे न कुर्बानियां। लोक मीने ताने मारदे न, नौजवान कुड़ियां, धियां, भैनां रेही जंदियां, जिंदे कंत जेह्ड़े न, देश दी रक्खेआ लेई अपनी कुर्बानी दिंदे न।